करा कुर्सी लगा के ना बैठे रहूँ। और जब मोर परिवार आए तो गेट ले रोवत आए तो मैं हंसत रहूँ। अच्छा। ताकि वो मन ह और बड़े रूप मत हो जाए, क्रिएट ना हो जाए। आज तक कभी एक्सीडेंट ला मैं नहीं जानों कि ओकर हाथ से कभी ऐसे एक्सीडेंट हो हे। आए हो ना, बाइक वाला मन दो झन रिहिन हे। हाँ। और वो मन ला मुड़ना रिहिस हे, तो इंडिकेटर नहीं मारिस और हाथ भी नहीं दिस। तो साय से जब वो मन मुड़िस ना, तो हमन ला बचाना रिहिस हे हमर गाड़ी वाला ला। ओला बचाए खातिर वो बहुत जोर से जो टर्न मारिस ना, हाँ, हल्का से, तो ओमे मोर गाड़ी ला लगे हे। हम एक तुच्छ व्यक्ति ला आज पूरा छत्तीसगढ़ अगर जानत हे, पहचानत हे, और हमर लिए चिंता करत हे, तो हम कोई पुण्य कमाए होबो, हमर पिछला जन्म के कोई अच्छा कर्म हे कि वो मन मोर चिंता करत हे। मैं तो सब दर्शक ला कहूँ कि आपके आशीर्वाद हे तो मोला कभी कुछ भी नहीं हो सके। यही कहूँ कि जो भी व्यक्ति गाड़ी चलाथे, संभल के चलाना चाहिए। काहे कि बड़े गाड़ी, छोटे गाड़ी, ऐसे कई बार बात आ जाथे। पर सब व्यक्ति ला गाड़ी सावधानी से भी चलाना चाहिए। अगर आप बाइक में हो तो आप ला हेलमेट बहुत जरूरी हवे। जय जोहार संगवारी हो। हाल ही में हमन आप मन ला एक ठन खबर दिखाए रहेन, जेमा ये बताए रहेन कि छॉलीवुड फिल्म इंडस्ट्री के जाने माने कलाकार मोना सेन जी के सड़क हादसा में घायल होए के खबर आगू आए रहिस हवय। वही खबर ला हमन आप मन दिखाए रहेन। लगातार कमेंट आत रहिस हवे कि अभी के स्थिति का हे अउ कैसे हे, ये जाने बर जो हे फैंस मन के कमेंट्स आत रहिस हवे। अउ यही सब ला देख के जो हे हमन आ पहुँचे हन मोना सेन जी के घर में अउ जाने के प्रयास करथन कि आखिरकार का होए रहिस हवे अउ कैसे जो है ये दुर्घटना होए रहिस हवे। अउ ये सबे चीज ला जो हमन जाने बर पहुँचे हवन ओखर मन के घर, काहे कि ये जेन दुर्घटना रहिस हवे, ये दुर्घटना ला लेके पूरा प्रदेश में चर्चा के विषय बने रहिस हवे। सबो झन पूछत रहिस हवे कि का होगे, कैसे होगे, ऐसे करके। अउ सब फैंस मन भी काफी ज्यादा परेशान हो गए रहिस हवे। तो हमन सोचेन कि क्यों ना ओखर मन के घर जाके हालचाल जानन अउ स्थिति ला समझे के प्रयास करन। तो यही सिलसिला में ठिया छत्तीसगढ़ ह आज पहुँचे हवे मोना सेन जी के घर में, बातचीत करथन अउ समझे के प्रयास करथन। तो सबसे पहले दीदी, अभी तो आप मन के वर्तमान की स्थिति ला आप मन हमन ला बताओ। अभी थोड़ा सा ठीक हूँ। जे दिन एक्सीडेंट होइस, वो दिन तो स्थिति थोड़ा सा ये रहिस हे कि बीपी भी मोर लो, मतलब हाई हो गई रहिस हे। और वहाँ एक्सरा होइस हे और इंजेक्शन नहीं लग पाइस। हाँ। फिर यहाँ आए के बाद हमन के एक्सरा वगैरह कराएन। एक्चुअल ज़्यादा कुछ लगे नहीं, मोर ये जो कंधा है, वो ओला झटका टाइप के लगे हे, काबर कि ओती ले बाइक के इंडिकेटर तो नहीं मारे रहिस हे, हाथ भी नहीं दे रहिस हे। हाँ। और ओला पेट्रोल टंकी तरफ मुड़ना रहिस बाइक वाला ला। तो ओला बचाए के खातिर हमर गाड़ी वाला ऐसे जोर से जो टर्न करिस ना, ओकर वजह से मोला झटका लगिस। गाड़ी तो बहुत ज़्यादा क्षतिग्रस्त हो गए हवे। हाँ। ईश्वर की कृपा है कि हमन सकुशल हन। हम वो जो गाड़ी में भी जेला हो हे, ओमन भी एक ठीक ठाक हवे। तो पेन तुरंत तो पता नहीं चलिस कि बॉडी में कितना पेन है। हमन ओकर बाद भैया यहाँ गेन, केदार भैया यहाँ से मुलाकात वगैरह करेन। घर आए के बाद जो बॉडी में मोर पेन स्टार्ट होइस कि बहुत ज़्यादा, तो रात को 11 बजे फिर मोर इंजेक्शन वगैरह लगिस हे। फिर अब वो एक ऐसे पट्टा जो रथे हाथ में, वो सपोर्ट पट्टा, ओला अभी लगातार 3 दिन लगाए रहे हूँ। चूँकि बहुत पहले से एक दो ठो प्रोग्राम भी जाना है कहीं कहीं जगह में मोला, तो पट्टा ला निकाल के जात हूँ। आज तो स्टार्ट करे हूँ, आज कल भी थोड़ा सा, तो ज़्यादा वक्त नहीं, थोड़ा थोड़ा देत हूँ, पर ऐसे एकदम ज़्यादा कोई मोला प्रॉब्लम है, ऐसे नहीं है। बस हल्का सा मोर ये जो कंधा है, वही लगे है। मोर छत्तीसगढ़ वासी मन के बहुत सारा प्यार है, ओमन के आशीर्वाद है। मोला लगातार सबके फोन आत हे और पहला दिन फोन नहीं उठाए तो सब घबराए रहिन हे। और सेकंड डे से मैं स्वयं फोन उठाना स्टार्ट कर देंव कि मैं एकदम स्वस्थ हूँ, मोला कुछ भी नहीं हो हे। कहाँ जात रहे हो जब ये हादसा होइस? हमन ह केदार भैया जी के, ओकर भतीजा जी के वो रहिस हे, दसगात रहिस हे, तो हमन बस्तर जात रहे हन। अच्छा, हाँ। तो कैसे होइस हे, मतलब सामने से गाड़ी आके, मतलब? हाँ, हमन अपन रोड में रहे हन। हाँ। बताए हन ना, बाइक वाला मन दो झन रिहिन हे। हाँ। और वो मन ला मुड़ना रहिस हे, तो इंडिकेटर नहीं मारिस और हाथ भी नहीं दिस। तो साय से जब वो मन मुड़िस ना, तो हमन ला बचाना रहिस हे हमर गाड़ी वाला ला। ओला बचाए खातिर वो बहुत जोर से जो टर्न मारिस ना, हाँ। हल्का से, तो ओमे मोर गाड़ी ला लगे हे अउ मोला लगे हे। बाकी अउ गाड़ी के में कोई ला कोई नुकसान नहीं है। ठीक। तो तुरंत आप मन ला सहायता करे बर एम्बुलेंस पहुंचिस या फिर आप मन खुद ही गए हो अस्पताल? हाँ, मैं, मोर गाड़ी वाला ह दोनों झन ला हमर गाड़ी में लेके गिस और मोर गाड़ी के पीछे हमर पार्टी के सब गाड़ी वाला रिहिन हे, हमर पूर्व विधायक मन सब रिहिन हे। तो फिर ओकर गाड़ी में मैं गे हूँ। एक साथ हमन ला तीनों झन ला लेके गिन हे और वहाँ उपचार स्टार्ट हो गए। तो बाइक वाले मन के हालात अभी कैसे अब ठीक है, ओमन बढ़िया है अभी। हाँ। ठीक है, ज्यादा लगे रहिस ओमन ला या ना, नहीं, मोला तो उतना जेकर सेती जानकारी नहीं, मैं तो देख ही नहीं पाए रहे हूँ। अच्छा। काबर जब मोला झटका लगिस, ओकर बाद मैं थोड़ा चेत बेवस्थ हो गए रहे हूँ। और हॉस्पिटल में मोला बतिन कि सब कोई स्वस्थ है, ऐसे करके। हाँ, ठीक है। वहाँ के सड़क वगैरह कैसे रहिस हवे? सड़क, सीसीटीवी वगैरह लगे रहिस या फिर नहीं? नहीं, सड़क के तो कोई प्रॉब्लम ही नहीं है, वो तो गलती, वो जो टर्न होए हे ओकर हे, सड़क तो बढ़िया हवे। सड़क में कोई नहीं, फरसगांव के पहली ही है वो पेट्रोल टंकी है। हाँ, सड़क तो मस्त है, कुछ नहीं। मतलब ऐसे कुछ वो नहीं रहिस हवे। लेकिन आप मन एक ठन शोक कार्यक्रम में जात रहे हो, ये दौरान ये हादसा होइस हे, तो का महसूस करत हो कि एक तो आप मन ऐसे कार्यक्रम में जात रहे हो, जेन कार्यक्रम में जो है, ओमन भी जो है एक्सीडेंट में खत्म होए के बात सुने बर मिले रहिस हवे, है ना, केदार कश्यप जी के जेन भतीजा हरे ओमन ह। तो ये सड़क दुर्घटना मन ला आप मन कैसे देखते हो? कोई जानत थोड़ी है ये सब होना है या एला कोई सोच के कुछ करना नहीं है कि ऐसे होत है करके, तो अचानक हो हे। और मैं तो यही कहूँ कि जो भी व्यक्ति गाड़ी चलात हे, संभल के चलाना चाहिए। काहे कि बड़े गाड़ी, छोटे गाड़ी, ऐसे कई बार बात आ जाथे, पर सब व्यक्ति ला गाड़ी सावधानी से भी चलाना चाहिए। और ये जो दुर्घटना होए हे मोर, तो मैं तो कभी लाइफ में जानों नहीं कि ऐसे कभी, मोर ड्राइवर का बहुत समय से गाड़ी चलात हे, आज तक कभी एक्सीडेंट ला मैं नहीं जानों कि ओकर हाथ से कभी ऐसे एक्सीडेंट हो हे। और मैं सब ला कथों भाई, अभीच नहीं, शुरू से कथों, गाड़ी ला संभल के ही चलाना चाहिए। लेकिन अभी बहुत झन ऐसे नशा वशा करके गाड़ी चलाथे और जेन यातायात के नियम बनाए गए हवे, फिर पालन भी नहीं करे, तो ओमन ला अपन का कहना चाहत? नहीं, गलत है भाई, नशा करके तो गाड़ी चलाना नहीं चाहिए। मैं का कहूँ, सारा संसार कहत हे यातायात के पालन करो, जो नियम है ओला तो आप ला माने ला पड़ही। नशा पत्ती करके आप ड्राइविंग मत करो, हेलमेट लगा के आप बाइक ला चलावे, तो रूल नियम हे ला तो सरकार चलाथे हो। अब ये काकर लिए? हमर स्वयं के लिए, हमर सेफ्टी के लिए हरे। तो एला तो, ये तो खुद के विवेक है कि गाड़ी, बाइक, अगर आप बाइक में हो तो आप ला हेलमेट बहुत जरूरी हवे। जी। अउ आप मन ला का लगथे कि लगातार जो दुर्घटना मन बहुत ज़्यादा बढ़त जात हवे, कोई ओवरटेक करथे, कोई स्पीड चलाथे, अउ मतलब तरह-तरह के मामला मन ऐसे आगू आथे, तो आप मन ला का लगथे कि जागरूकता के कमी है, एकर वजह से ये सब होथे, या फिर अउ कुछ वजह आप मन मानथो अपन नजरिया से? नहीं, नहीं, जागरूकता का है भाई, सरकार तो अपन तरफ से पूरा प्रयास करत है कि यातायात, जो हमर प्रशासन है, ओमे पूरा ध्यान देथे। लापरवाही तो व्यक्ति ना करे, ये है कि लापरवाही से गाड़ी ना चलाए, स्पीड में गाड़ी ना चलाए, ये बात के ख्याल सबो ला रखना चाहिए। अउ कई बार ऐसे है ना, ये होना रथे, हमन दुनिया भर के तरह तरह के आप बात करथन। मैं दो चार जगह सुनत भी रहे हूँ कि हो जाथे कई बार। हाँ। तो वो दिन के शेड्यूल का रहिस हे, जब ये सब हादसा होइस हवे, तो कहाँ ले, मतलब सुबह से कैसे शेड्यूल रहिस हे वो दिन के पूरा? नहीं, मैं तो वृंदावन गे रहे हूँ, माता जी ला थोड़ा सा ट्रीटमेंट कराना रही दिल्ली। हाँ। तो वहाँ से बस आए रहे हूँ, यानी एक दिन पहले मैं आए रहे हूँ। 20-22 दिन से मोर फैमिली के साथ, मोर माँ, मैं, गुड़िया, मोर लड़का, भाई, बेटा मन ह। तो हमन ओती घूमे बर गे रहे हन, अउ माँ ल थोड़ा दिखाना रहिस हे, अउ एक दो जगह दर्शन करके आए हन। तो आए हन तो पता चलिस कि भैया यहाँ, मैं नहीं मिले रहे हूँ रायपुर में। अच्छा। केदार भैया से मुलाकात नहीं करे रहे हूँ। जैसे सब कोई जा जा के मिलिन हे ना, तो मैं, मोर मुलाकात नहीं हो रहिस हे। तो बस दूसरा दिन कार्यक्रम में रहिस हे गाँव में। तो फिर मैं कहूँ, चलो, शोक सभा में हमन ला जाना चाहिए। ऐसे करके सुबह नाश्ता वास्ता करेन। माँ कथे, "खाना वाना खा लो बेटा, लंबा सफ़र है, 3-4 घंटा का रास्ता है, खा वा के तुमन निकलो," ऐसे करके। फिर खाना वाना खाएन अउ निकले हन, तो केशकाल घाटी पार करे हन। और जैसे जाथन, वो तो जीवन के, मोर तो जीवने गाड़ी में चलत हे। हाँ। है ना भाई। तो अब वो होना रहिस हे, बाकी सब बात हे कि अपन तो सावधानी के साथ साथ कई बार ये सब होना रहिस हे, हो गए। भगवान ला हम लाख लाख शुक्रिया करत हन कि कोई बड़े हादसा नहीं होइस, ये छोटे रूप में हो गए। कहीं ना कहीं ये सब दुनिया के जो प्रेम व्यवहार, आशीर्वाद हमर घर परिवार के हमन ला मिलत हे, एकर वजह से हम बहुत सुरक्षित हन। हमर ड्राइवर, हमर गाड़ी में जितना झन रहिन, सब सुरक्षित हे। मैं भी एकदम सुरक्षित हूँ, मोला कोई दिक्कत नहीं है। हल्का मोर कंधा बस में लगे हवे। अभी डॉक्टर का बोले हे? बेड रेस्ट करे बर बोले हे, दवाई वगैरह खा के? हाँ, बेड रेस्ट बोले हे कि ज़्यादा मत चलो, लेकिन अब ज़्यादा दिन रहूँ तो सब पूछे लगथे, माहौल खराब लगथे कि ए यार, एकदम ज़्यादा बीमार टाइप के तो फील ना आए। लेकिन अब घर परिवार तो कहतेच हे कि आप रेस्ट करो करके। और मोला इंजेक्शन अभी लगत हे। अच्छा। साथ ही साथ दवाई भी चलत हे। अभी सीटी स्कैन भी, काहे पेन अगर लगातार खत्म नहीं होही ना, तो फिर वो सीटी स्कैन भी कराबो करके, तो दो बार एक्सरा कराए हन, अब नॉर्मल है, कुछ भी नहीं है अइसे, कुछ भी, वो मसल्स पेन हो सकत है। हाँ, ड्राइवर सुरक्षित है अभी? सब ठीक है, गाड़ी भर मोर भारी जोर से लगे हे, गाड़ी के बहुत बुरा स्थिति हवे, पर गाड़ी का है, वो तो मशीन है, आज नहीं कल ठीक हो जाई। हमर सब झन स्वस्थ हन, ये हमन ला ज़्यादा खुशी है। जैसे वीडियो ल डाले रहेन त बहुत झन के कमेंट भी आत रहिस हवे और देखइया मन तो एकदम चौंक गे रहिस कि भाई ऐसे नाम मोना सेन है ना, जेखर मन के गाना आज भी चलथे। आने बानी के गाना में आप मन एल्बम करे हो, डांस करे हो, तो जैसे ही पता चलिस कि ऐसे होए करके सब घबरा गे रहिस हवे। फैंस मन बर का कहना चाहत हो? बहुत चिंता करत रहिस हवे और देखइया वाले मन के कमी नहीं रहिस हवे और सबला जानना भी रहिस हवे। तो अतना मया दुलार मिले जेन फैंस मन देथे, का कहना चाहत हो अपन मन में? हमर तो जीवन इही म सार्थक हो गे। आज पड़ोसी पड़ोसी ल नहीं चिन्हे, आज कोई कोई ल नहीं चिन्हे, कतको पैसा वाला है कोई नहीं चिन्हे। हम एक तुच्छ व्यक्ति ला आज पूरा छत्तीसगढ़ अगर जानत हे, पहचानत हे और हमर लिए चिंता करत हे, तो हम कोई पुण्य कमाए होबो, हमर पिछला जन्म के कोई अच्छा कर्म हे कि वो मन मोर चिंता करत हे। मैं तो सब दर्शक ला कहूँ कि आपके आशीर्वाद है तो मोला कभी कुछ भी नहीं हो सके। और मोर सौभाग्य है और मोर कुछ अच्छा कर्म है कि ऐसे फैन पाए हूँ, ऐसन मोर शुभचिंतक पाए हूँ, ऐसन मोर घर परिवार मिले है। मैं सब ला यहाँ से आपके चैनल के माध्यम से धन्यवाद देत हूँ। मोर लिए अतका सारा आप मन चिंता करे हो और आप मोर लिए दुआ भी करे हे। कई झन मोर नाम से पूजा पाठ भी करे भाई, मोला वो भी खबर आइस कि दीदी आपके नाम से हमन पूजा करत हन। तो मोर लिए बहुत सौभाग्य के बात है। मैं ओकर लिए मोर पास शब्द नहीं है, ऐसे का बोलूँ, काबर हर शब्द ओकर मोर ह छोटे हो जाही कि ऐसे का शब्द बोलूँ। बस मैं हाथ जोड़ के सब ला दिल से धन्यवाद देत हूँ। ऐसने आशीर्वाद और प्रेम ला सदा बनाए रखो। परिवार वाले मन मिले विले बर आथे तो का कहिथे, डर जाथे या का बोलथे? बहुत ज़्यादा। अभी 3 दिन तक मोर घर में इतना ज़्यादा भीड़, चूँकि मोर फैमिली बहुत बड़े है। अच्छा। अभी भी मोर मामा मामी मन, मोर बड़े पापा के लड़की मन, ओकर मामा के लड़की मन, बहू मन, मोर चाचा परिवार, मतलब आज तीसरा दिन हवे कि मोर घर में पूरा भीड़ लगे है, जबकि मैं स्वयं फोन उठात हूँ, लेकिन मन ह ककरो माढ़े नहीं। अच्छा। देखबो एक नज़र, देखबो ऐसे टाइप के। हाँ, हाँ। चूँकि वो जो न्यूज़, हाँ, वो न्यूज़ में जो दिखे है ना, वो तो स्वाभाविक है, कोई भी व्यक्ति डर जाही। हाँ, हाँ। तो बहुत डरे रहिन मोर परिवार के मन। तो मैं स्वयं जब फोन उठाना स्टार्ट करेंव तभो ले, त मैं ह केहेंव, "अरे, ये तो बहुत ज़्यादा हो जाही।" तो एदे करा कुर्सी लगा के ना बैठे रहूँ। और जब मोर परिवार आए तो गेट ले रोवत आए तो मैं हाँसत रहूँ, अच्छा। ताकि वो मन ह और बड़े रूप मत हो जाए, क्रिएट ना हो जाए, ऐसे करके। तो एकर बैठ के मैं थोड़ा मुस्कुराऊँ, तो मन रोवत रहे, तो मैं कहूँ, "कुछ नहीं होए हे, वो सब बने बने हे।" तो ये जो परिवार तो भाई मोर आत्मा से जुड़े मोर परिवार है। और ये मन ह बहुत चिंता करत रहिन। अभी जब आँखी भर देखत हे ना, अब आज निकले हूँ, ये दे साड़ी वाड़ी पहने हूँ, ऐसे रहिस हे कि टी शर्ट, लोअर, सलवार सूट पहने रहूँ, एमे पूरा पट्टा लगे रहिस हे और साल ऐसे ओढ़े रहूँ। और बाल वाल एकदम मतलब बिखरे, उतना ही नहीं। आज सब कोई खुश हे कि बने ते साड़ी पहने हस, कार्यक्रम में गे रहेंव एक ठो, तो खुश हे कि हाँ चलो इतना ऐसे भी, लेकिन हाँ बॉडी में हे हल्का पेन हवे। हाँ। कुछ भी ऐसे घर में कोनो ला बुखार होथे, तबीयत खराब होथे, तो परिवार वाले मन स्पेशल केयर करथे। आप ला परिवार वाले मन स्पेशल केयर करत हे कि नहीं, का बोलथे, मतलब ये मत करो, वो मत करो, या ये खाओ, वो खाओ? मैं अपन परिवार के, अपन खानदान के एक, कहना चाहिए, लाडली हूँ। और मोला अतना मया, बतात ना, कोई जन्म के मैं बहुत पुण्य कमाए हूँ कि मैं ये परिवार में जन्म ले हूँ। हाँ, मतलब मोर एक एक पल के ख्याल, मोर पूरा परिवार, मोर पूरा घर, जैसे कोई बहुत बड़े ये हो गए हे, ऐसे टाइप के मोर पूरा परिवार लगे हे। और बहुत ध्यान देथे। मन तो ये कहथे कि कार्यक्रम मतलब कैंसिल कर, कहीं नहीं जाना है। तब मैं केहेंव, पहली पहली कार्ड मन छप गए हे, एक दू जगह मैं जल्दी जल्दी हो हो के आहूँ। ऐसे करके माँ ला बोल के, मोर माँ बहुत ज़्यादा मोर चिंता करथे, मोर छोटे बहिनी, मोर बड़े दीदी, जीजा जी, मोर बड़े भैया जैसे सुनिस तो तुरंत आगे, गरियाबंद में रहिथे। अच्छा। और तुरंत आगे, भाभी मन के फोन, लइका मन के फोन, मतलब अब आप समझ सकथो कतका बताओं कि मैं अपन परिवार के मैं जान हूँ। हाँ, मोला कुछ नहीं होना चाहिए, मतलब ऐसे हे। आगे के का कुछ प्रोटोकॉल चलत हे अभी, का कुछ करना हे अभी? अब अभी तो मैं थोड़ा सा अपन स्वास्थ्य के ही ध्यान दूहूँ। एक दो जो कार्यक्रम हे तेला अटेंड करहूँ। कल जैसे कि मोला पंडरिया, कवर्धा के पास जाना है, ओला अटेंड करहूँ। और फिर सामने में तो राखी भी आ गे हे, तो ये बखत राखी मनाए बर मामा यहाँ जाबो सोचे रहेन, लेकिन अब सब इहिंचे यहीं आ गे हे, तो ऐसे छोटे रूप में सब राखी अब मनाबो। चलो, बहुत बढ़िया। ये बड़े बात है कि ऐसे स्थिति में आप मन हमन ला समय दे हो, हमर संग बातचीत करे हो और सब चीज़ ला बताए हो, तेखर लिए आप मन ला बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत आभार। हाँ, तीसरा दिन ना, तब वो आप यहाँ के फोन आए रहिस हे, तब मैं केहेंव कि अभी थोड़ा सा, थोड़ा ठीक हो जाऊँ, ओकर बाद मिलहूँ, ऐसे करके। आपो आए हो तेकर लिए भी धन्यवाद है। ऐसे फोन तो सब तरफ ले आत हे कि कैसे हो आप, कैसे हो आप, तो सब ला धन्यवाद है। सब वो गाड़ी धीरे चलाओ, अतके कहते सब ला धन्यवाद है। तो आप मन देखे हो कि ये रहिस हवे हमर संग में छॉलीवुड फिल्म इंडस्ट्री के एक अइसन कलाकार, जेमन ला आज लोगन मन हर कोई चिन्हथे, ओकर मन के हर कला ला जो है लोगन मन खूब पसंद करथे, खूब प्यार करथे, अउ फैंस मन के मया दुलार है, परिवार के सहारा रहिस हवे कि आज एमन जो है सुरक्षित रहिस हवे, अउ आप मन के दुआओं की वजह से भी जो है आज एमन सुरक्षित हवे अउ अपन घर में सही सलामत हवे। तो फिलहाल के लिए अतना ही, ऐसे ही आने खबर बर आप मन देखत रहो ठिहा छत्तीसगढ़।